ତମେ ଇଂଲିଶ ନ ଜାଣିକି କାହିଁକି ଆରେ ପକାଉଛ? ଆରେ ବା କେତେବେଳେ ଲାଗିବେ ବର୍ତ୍ତମାନ ଲୋକ ଯେମିତି ହେଲେଣି ତମେ ଚାହିଁଲ ବର୍ତ୍ତମାନ ଏ ଲୋକ ସରଳ ଲୋକ ନହେଲେ କ'ଣ ହନ୍ତାଣି ଅବସ୍ଥା ଠିକ ନାହିଁ। ଚାଲ ମୁଁ ଭଲରେ କଣ ଚାଲ ପୃଥିବୀ ସାରା ମୋ ବିଶ୍ୱାସ ହେଲେ ମୁଁ ବଡ଼ ପୃଥିବୀ ସାରା ଏଇ ବିଷୟ ଜାଣିଲେ ମୁଁ ବଡ଼ ଲୋକ ହେଇଯିବି। ଏଇଟା ମୁଁ ଗର୍ବ କରୁନି। ଆପଣ ଟିକେ ପାଉନି ଜୀବନ କରାନ୍ତି ଆଉ ଚାଲ କୋଟା ହବ କେତେବେଳେ କରିବେ ଚାଲ ଲୋକ ସକାଳୁ ଆଗେ ପାଇବେ କେତେ ଆଗେ ପାଇବେ ତାକେ ବାଗେଇ ଦବ ପେଲୁଛ ମୁଁ ପେଲିଲି କ'ଣ ପାଇଁ? ଲୋକଙ୍କ ସୁବିଧା ପାଇଁ ନା କ'ଣ କହୁଛନ୍ତି? କୁଆଡ଼େ ଆଜ୍ଞା ଯାଇଥିଲେ? ଏତେ ଲୋକ ଅଛନ୍ତି ଏଠି, ପାଉତି କାଟିଲେ ଫସଲ କ୍ଷୟକ୍ଷତି ଇଏ କରିବେ, ଆପଣ କୁଆଡ଼େ ଯାଇଥିଲେ? କାଲିଠୁ ଭୋକରେ ମରୁଛି। କାଲିଠୁ ଏଠି ଅଛି, କାଲିଠୁ ଏଠି ଅଛି ଯେ କାଲିଠୁ ଅଛି ଯେ ଆପଣ 11ଟା ବେଳକୁ ଗଲେ ଏବେ ମଦ ପିଇ ଆସୁଛନ୍ତି, ଇଏ କ'ଣ କଥା? କିଏ କହିଲା? ତମ ଆକ୍ସନ୍ କହୁଛି ମଦ ପିଇଛ। ତମକୁ ଏବେ ମେଡ଼ିକାଲ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ନିଆଯିବ ଟେଷ୍ଟ ପାଇଁ। ସେଟା କିଏ କହିଲା? ତହସିଲଦାର କରିବ। ଏବେ ତହସିଲଦାର ଏଠି ଆସି ପହଞ୍ଚିବେ। ସେଟା କିଏ କହିଲା? କିଏ କହିଲା? ये लोक कहीं शह शह लोक ठिया होती। सरकार तुमको चाकरी देइछंती, लोकंकर आमे काम करिया। सरकार देनी देनी किए देइछि? कलेक्टर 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 सरकार नु कलेक्टर हची मनीष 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 हची मु। अरे मनीष रे एटा होची गोटे एटा ऑफिस आवर आज्ञा। आज सोमवार ऑफिस आवर समय हेले 12टा बेल 12 गोटे बेल हेले आपण 11टा बेलू जाइछंती नुआहाट मद पीकरी एबे आसी पहुंचुछंती ऑफिस रे। शह शह लोक खाली पेटरे सरकार तुम पैसा दउची किणी किणी बाजार टा एटी अछि, शासन अछि। केते सह लोक एटी केते शह शह लोक केते लोक गणिला तो ठीक बाके कथा कहि परुनो। 100 लोक अछंती एटी 100 लोक 100 लोक होई नाथि। केते लोक 90 हेबे 99 कौन आउ तुम कुआ हब माइनस 1 आज्ञा समस्ते शुणुथिबे। ये होउछंती बहुलंगा आरआई यांकर प्रधान। हां मार्शल प्रधान से तो कहउछंती एटा कहले वर्तमान प्रधानमंत्री हे जिवो। बस वर्तमान प्रधानमंत्री से हे जिवे। आरआई बहुलंगा कहउछंती। हां काली काली मोदी को जिबे, ये बाबू रहिबे। जे ये लोक सुना बेस्ट फ्रेंड आज्ञा शुणुछन तो मोदी तंकर बेस्ट फ्रेंड। ये लोकंक ठारू फसल क्षय क्षतिर फॉर्म रखिया परिवर्ते आरआई हिसाब रे ये काटिया जो पाउती काटिया परिवर्ते ये मद खाई आसुंती गोटे बेलू माने नुआहाटरू आमे कहूँ लोक कहते आमे माने पब्लिक माने किए पब्लिक एबे कौन करि पारंती जानछ? एबे चाबी पड़िबो तमे रहिबो।